धर्मू ब्लॉगर में। भाई, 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 भाई। कमीने दोस्त। नमस्कार देशमुख जी। नमस्कार। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, हैप्पी महाशिवरात्रि संगवारी हो और हर हर महादेव। चलो, अपन मन ह सुबह सुबह पहुंच गए हैं नदिया नहाए बर और अपन मन डोंगा घाट के कारण नहीं जात हन, काबर के ओ डहन के पानी गंदा है थोड़ा। तो आप मन ला जात जात दिखाबो ओ डहन ला, अभी पूजा पाठ करे ल जाबो। तो नॉर्मल अभी नहाए ला आहन यहाँ पे, जो खाड़ा पुलिया बांध है वहाँ पे। यहाँ पे देख सकते हो कुछ इस प्रकार के आदमी मन नहात हे, यहाँ पे भी भीड़ है महाशिवरात्रि के कारण। चलो नहाथन अब। संगवारी हो, अपन मन नहा खोर के तो रेडी हो गए हैं, अब चलथन ओ डहन बर सीधा डोंगा घाट। तो आओ चलो मंदिर घुसथन अपन मन ह, यहाँ पे चलत हे पूजा पाठ और जो कि अपन मन महाभोग खाबो अभी। यहाँ पे बटत महाभोग, भगवान के पूजा करथन। चलत हे नारियल फोड़ाई, एकदम कोमू भाई भिड़े हुए हैं, खतरनाक निशा था ना अभी। देखो छुरा ल देखो ओकर। तो चलो भगवान भोलेनाथ का प्रसाद खाथन अपन मन ह। हैप्पी महाशिवरात्रि गुल्लू लाल। हाव नहीं बोल, हैप्पी महाशिवरात्रि, हैप्पी महाशिवरात्रि गुल्लू लाल। तो ते का आँखी मुंह कान में का बोर डरेस रे, दिखा रे। हैं? वो अगरबत्ती में जला दिस। मुंह में का कर रहे बे? दिखा, दिखा। जा, हम तो जात हन, ओ पार जाबो, अब तो नहीं लेगन। हैं? तहूँ जाबे? ते नहा के आ गे नहीं ओ पार ले? कदे डहन गे रहे? ते ये बताओ कि तोर चेहरा में हे ते काय? का खरे? माला क नो, वो चॉकलेट ला खा के बोर देथे बे, मुंह में पूरा पोंछ डरथे। का का लानना है? फटाका नहीं रे, आज मेला है, मेला, मेला, दिवाली नो है। गे रहे अउ नहा नदिया में। हाँ, चल ठीक ना, हमन आत हन फिर मिलबो। का लाहूँ, कोकलेन, हाइवा, कौन से ट्रेन, का लाना है? ट्रेन। तोर बर तो नहीं लाऊं। कैसे रे गुल्लू लाल? यहाँ पे काम चलत हे, आगे लगे हे मेला। चलो पहुंच गए ना अपन मन डोंगा घाट, कोमू भाई अगवा गए अपन। तो आगे में जहाँ पे लगथे वहीं पे मेला लगे हे इस साल भी। संगवारी हो, बीच नदिया के जो मंदिर है, प्राचीन काल के मंदिर है, तो ओमे पहुंचने वाला हन। और पहुंचे बर अपन मन ला जाए लगही अइसन टाइप से नदिया ला, मतलब जो चिखला चाखला है और जो पानी रुके हुए है, ओला पार करके। तो देख सकते हो कोमू भाई आगे आगे चलत हे, हाथ पैर मोड़ रहे हन और मतलब पैंट ला मोड़े हन, हाथ पैर ला नहीं मोड़े हन। और चलत हन अपन मन ह एदे चिखला चाखला, चप्पल ला पहली निकाल लेथन, धर के चलबो अपन मन ह। तो आहा दे देख सकते हो कतना गोड़ ह धसत आहा दे, तब भी जाए ला लगही, पूजा करना है। देख सकते हो मंदिर में कितना भीड़ लगे हुए है यहाँ पे, पूरा पूजा पाठ करे बर मतलब आदमी मन बहुत सकला। सबसे प्राचीन मंदिर है और सबसे ज्यादा मानथे, मान्यता भी है कुछ कुछ वजह से, काबर नदिया के बीच में है। संगवारी हो, पानी के बीच से रेंगत हन, हा देख गोड़ हाथ माड़ी कान फिंगत है, ऐसे लागत है एकदम गिल्ला गिल्ला हो जी पैंट ऐसे। यहाँ पे नारियल लेथन, फिर पूजा करबो। यहाँ पे मोर गोड़ ह कटा गे हे सुतई में, एदे जगह रेत ब्लड भी आवत हे। एक ठो बर देबे ना। तो उतना कुछ है, तो भगवान में अर्पण करथन। प्राचीन मंदिर के दर पे पहुंच गए ना, अपन पूजा करथन। भोलेनाथ महाराज की, हर हर महादेव। हमर घनिष्ठ मित्र मन आत हे पूजा पाठ करके। जय श्री शंकर भगवान। त्रिशूल बना के पूजा कर। ए भोलेनाथ। एक ठो मंदिर के अब दर्शन बच गए हे, जो ओकर शिवलिंग है ओकर, तो ओकर भी करथन जो सामने में। मंदिर प्रांगण में पहुंच चुके हैं। तो अब मेला घूमथन अपन मन और घुमाथन आप मन ला। अभी तो ज्यादा मेला नहीं भरा है, मतलब नहवैया खोरैया आथे, पूजा पाठ करैया, तीन मन अभी आथे सुबह सुबह के बेरा में। अपन मन मेला लगाए हुए है लाइन से, वहाँ बहुत लंबा लगे हुए ए साल तो, नहीं तो ये बीच में पूरा समेट देतिस, सतनीच में पूरा ज्यादा, बहुत ज्यादा भीड़ हो जाते। भाई, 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 भाई। कमीने दोस्त। नमस्कार देशमुख जी। नमस्कार, नमस्कार। मिलथे हर एक माल 10 रुपया। छन्नी, कटोरी, चाय के टोकरी और पूरा, मतलब, आनी बानी के चीज 10 रुपये मिलथे। हाँ, बॉम्बे मिठाई, माँ कसम, मोर फेवरेट हे रे, बड़ दिन के खाओ, चल ना लेबो। कितना रुपये के? बड़ा 20, छोटा 10। तो संगवारी हो, बॉम्बे मिठाई मिल गए हे, अब खाथन एला। ये लाइटिंग हो जाथे यार, कैमरा में, एकर वजह से ढंग से नहीं दिखे। अरे। चना भारी तगड़ा माड़े हे, देखो। हाँ, बड़े बड़े चना, 1-1 किलो वाला। एला खाथन अपन। फर्स्ट टाइम इन बॉम्बे मिठाई। मजा आ गया। तो ये लाइन में लगे गुपचुप, जो कि भयंकर तगड़ा खुशबू आथे, जेकर बाद भूख भाग लाग गे एकदम से। एकर तो अभी तक सिराए नहीं हे, मोर तो पूरा सिरा गे। हाँ, टमाटर हे, टमाटर दिखे। गुपचुप खाबो? हाँ, गुपचुप खाबो। तो संगवारी हो, भेल के मजा लेथन अब, और काबर गुपचुप तो खा रहे हन, वीडियो नहीं बनात रहूँ, तभी आप मन ला दिखात हूँ। भेल कुछ यूनिक तरीका मस्त बना हे, खाथन बॉम्बे भेल। संगवारी हो, मेला तो घूम डरेन, अब चलथन सीधा घर, अब सीधा शाम कन आबो यहाँ पे। हाँ, यूनिफॉर्म में आबो। हाँ, काबर अभी नीचे ने आ गए हन, पूजा पाठ के नाम से आए रहे, एकर वजह से। तो देखे मिली, बहुत सुग्घर मेला होथे यहाँ के। तो आप मन ला प्रोग्राम भी दिखाबो, अपन का लगे हे प्रोग्राम, तोला नेक्स्ट वीडियो में देखहू, आप मन मजा लो भरपूर, काबर मजा के मौका हे, तो हम भी मन तो लेत हन वैसे, एंजॉय करो आप मन ह। त जे जे हमर गांव के मेला आए रहे हो, ते कमेंट करके बिल्कुल बताहू वीडियो में, है ना। सुबह नहाए के बेरा में कोन कोन आए रहो, काबर हमर गांव में जो दिखत ना, ये डबल संगम होए, यहाँ से तांदुला नदी आहे, ये शिवनाथ नदी हे, और एक ठन वहाँ कर मिले ते खरखरा नदी हे, जो 5 किलोमीटर दूर पे मिले हे। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। Thank you for watching. जय श्री राम। नमस्कार। मिलथे हर एक माल 10 रुपया। छन्नी, कटोरी, चाय के टोकरी और पूरा, मतलब, आनी बानी के चीज 10 रुपये मिलथे। हाँ, बॉम्बे मिठाई, माँ कसम, मोर फेवरेट हे रे, बड़ दिन के खाओ, चल ना लेबो। कितना रुपये के? बड़ा 20, छोटा 10। तो संगवारी हो, बॉम्बे मिठाई मिल गए हे, अब खाथन एला। ये लाइटिंग हो जाथे यार, कैमरा में, एकर वजह से ढंग से नहीं दिखे। अरे। चना भारी तगड़ा माड़े हे, देखो। हाँ, बड़े बड़े चना, 1-1 किलो वाला। एला खाथन अपन। फर्स्ट टाइम इन बॉम्बे मिठाई। मजा आ गया। तो ये लाइन में लगे गुपचुप, जो कि भयंकर तगड़ा खुशबू आथे, जेकर बाद भूख भाग लाग गे एकदम से। एकर तो अभी तक सिराए नहीं हे, मोर तो पूरा सिरा गे। हाँ, टमाटर हे, टमाटर दिखे। गुपचुप खाबो? हाँ, गुपचुप खाबो। तो संगवारी हो, भेल के मजा लेथन अब, और काबर गुपचुप तो खा रहे हन, वीडियो नहीं बनात रहूँ, तभी आप मन ला दिखात हूँ। भेल कुछ यूनिक तरीका मस्त बना हे, खाथन बॉम्बे भेल। संगवारी हो, मेला तो घूम डरेन, अब चलथन सीधा घर, अब सीधा शाम कन आबो यहाँ पे। हाँ, यूनिफॉर्म में आबो। हाँ, काबर अभी नीचे ने आ गए हन, पूजा पाठ के नाम से आए रहे, एकर वजह से। तो देखे मिली, बहुत सुग्घर मेला होथे यहाँ के। तो आप मन ला प्रोग्राम भी दिखाबो, अपन का लगे हे प्रोग्राम, तोला नेक्स्ट वीडियो में देखहू, आप मन मजा लो भरपूर, काबर मजा के मौका हे, तो हम भी मन तो लेत हन वैसे, एंजॉय करो आप मन ह। त जे जे हमर गांव के मेला आए रहे हो, ते कमेंट करके बिल्कुल बताहू वीडियो में, है ना। सुबह नहाए के बेरा में कोन कोन आए रहो, काबर हमर गांव में जो दिखत ना, ये डबल संगम होए, यहाँ से तांदुला नदी आहे, ये शिवनाथ नदी हे, और एक ठन वहाँ कर मिले ते खरखरा नदी हे, जो 5 किलोमीटर दूर पे मिले हे। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। Thank you for watching. जय श्री राम।